जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ मैं यहाँ अपन चैनल में एक नया ब्लॉग के साथ में। तो संगवारी हो, देख सकत हो, ये जो हमर घर है, मैं दिखा रहे हूँ, ये घर फूटना चालू हो गए है। एकर हमन ह पूरा खपरा वपरा मन ला मैं दिखात हूँ। ये देख सकत हो, खपरा वपरा मन उतर गए हे। एकर कांड़ वाड़ जो रथे ना, कमचिल के सब ये हो गए संगवारी हो, निकल गए हे। अब बस एकर एला फोड़ना है और बाहर में का काम चलत है, चलो मैं आप मन ला दिखात हूँ। सब सामान मन छिदिर बिदिर पड़े हे। संगवारी हो, बहुत दिन से काम चालू करबो करबो कहत रहे, नहीं हो पात रहिस हे। तो मैं बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला, बने रहो हमर ब्लॉग में। तो देखो संगवारी हो, कमचिल जो निकाले हन ना, छत के तरफ से कमचिल ला निकाले हन और नीचे में गिरा हन। पापा लेगत हे अभी कमचिल ला नाली के ओ पार, ओ जगह जो दिखत हे ओ जगह रखही। ये सब भदरी मन ह पड़े हुए हे और बैठे हे जगह सब। भुला गे रिहिस का वहाँ? हैं? भुला गे रिहिस का? अच्छा, धरम कांटा गे रिहिस। हाँ ना, हाँ ना, बहुत हतला। ये जगह रखत हन संगवारी हो हमन अपन कमचिल ला। ये दोनों ह लीम के पेड़ हरे, ते ह रोके के काम करही, कमचिल ला नाली में गिरन नहीं दे। माँ टोरत हे नीचे में सेमी, काबर कि एमे सेमी घलोक सजे हे। देख सकत हो, ये नाली है, वो दे एक टुकनी टूटने वाला है अभी। तो सेमी टोरत हन, काबर कि सेमी के नार ह चपका गे हे कमचिल में। तो एक खपरा डोहारत बबा ह। ये डहन छइहा में लइका मन ला खेलावत हे, बइठे हे। मंजन नहीं घसना चाहिए, मंजन घसत हे। छत्तीसगढ़ के बहुत बेकार आदत, मंजन घसई। कतका ताकत मिलथे मंजन में, बता तो। एक पौवा करथे, ते आधा करथे? आधा पौवा के। त रोज दू ठो घसे कर, एक पौवा मारे नहीं लागे। ये दे सामने वाला घर घलोक फूटे हे संगवारी हो, ओकरो घर बनने वाला है, ऊपर लकड़ी ऊपर मारे हे। हमर लकड़ी मन यादे कर माढ़त हे, हमर बारी दिखा रहे ना आप मन ला, ये बारी हा खत्म हो गे। और ये हमर सेमी टूटई चलत हे, अभी बचे हे सेमी टोरे के। एमे देख सकत हो सेमी मन फरे हे, लाइट ज्यादा हे तेकर सेती दिखत नहीं है। और ये हमर घर के बाहर के व्यू कुछ इस टाइप से। और ये हमर फुटहा घर, और ये छोटे छोटे लकड़ी मन अलग अलग पड़े हे। छुही ले बर माँ हा धान ललगा के रखे हे, छुही वाला अभी नहीं करिस हे। हमर तरफ संगवारी हो, धान के बदला छुही देथे। आप मन पैसा में लेथो का करथो बताहू, बने रहो हमर ब्लॉग में। संगवारी हो, लइका खिलात हो काम करत करत। खाए नहीं है ना। करत कहाँ ते? काम करके लइका खिलात हो, लइका उतरो नहीं। चल लइका उतर, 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 उतर। आ वीडियो बनाथे चला। आदिति। हे आदिति। हाँ, आदिति कितना मस्त खेलत हे, भाविया परेशान करथे बहुत ज्यादा। डायपर ला मैं सस्ता में लाने रहे हूँ, तुमन ज्यादा महंगा में लाने हो। एला जलाहू का वो? तो जलाए के ले दे कर रख देना, अभी लेगी का? वो कहाँ बाँस निकलही? वो आदमी के निकलही, परछी के टूटे नहीं। हाँ, वो निंदा बाँस हरे, पटौहा के है। पटौहा के निंदा बाँस है। ये चिरपोटी के टमाटर है, पूरा चपकावत है। बांध के चल, हम खींचथन छत में। तो कैसे चघा बोला? जाली ला कोनो भी ले दी भैया। काकर? देखो संगवारी हो, घर फूटत हे। अभी टाइम हो हे 1 बजकर 5 मिनट। देख सकत हो, ये अदिति और भाव्या के फोटो लगे हे और अभी तक ला नहाए वहाए नी हन हमन हा। ये वाला घर पूरा फूटही। और ये देख सकत हो, सामान पूरा छिदिर बिदिर, छिदिर बिदिर पड़े हे। सब पुराना पुराना सामान मन ह अब निकलत जात हे। तेला कहाँ रखना है, समझ नहीं आत हे। आदमी कम हन, सामान बहुत ज़्यादा है। और ये रूम ला साफ सफाई करत हन, काबर कि ये पाटा वाला घर है, ये पठौहा है, देख सकत हो। तो ये पठौहा अभी टूटने वाला है, तो एकर माटी निकलही पूरा, और एकर ये निकलही, का बोलथे, ये बांस हा, मियार वियार मन हा। तो यहाँ गिरही करके एला साफ सफाई करत हे अभी पापा हा। एला पूरा साफ करेन संगवारी, पूरा सामान पड़े रहिसे किचिर कइया, किचिर कइया, बिल्कुल पहचान नहीं आतिस वैसे, है ना, ठूसा ठूस पूरा भरे रहिसे रूम हा, जो कि अभी अतना पान दिखत हे साफ सफाई करे के बाद में। मैं बाहर ले दिखात हूँ ए तरफ के गेट से। ये देख सकत हो, यही सब सामान मन अंदर में पड़े रहिसे, जाली वाली मन है। और ये तरफ भी सामान मन सब पड़े हे। ये तरफ देख सकत हो, ये सब कपड़ा वपड़ा सब निकलिस हे जुन्ना सेकंड हैंड। ये सामान मन अभी पड़े हुए हे। हाँ, काम भी होथे। ये डहन लावत हे मंटोरा दाई ह रेंगत रेंगत। खा डरे खाना बहू? खाना खा डरे? वो का हे गा? ये तोर फोटो खींचत हन। हाँ, ले। हाँ। खाना खा डरे नी गोठिया? का साग खा हस? करेला? हाँ। छी दई, करू लागथे। काला खाबो बेटा, करू लागथे कर दे। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। पठौहा फूटही तब पठौहा में चढ़ के दिखाहूँ आप मन ला। हाँ, देखो संगवारी हो, ये का करत हे दे, का करत हे जी? ये दे सब साफ सफाई चलत संगवारी हो, देख सकत हो। बिजली के काम करथों, अतना सारा कबाड़ी निकले हे बिजली के, बहुत दिन तक बेचाए नहीं। ए सब बेचे खरी? ये सब ला बेचना है, वो छत में ओकर ले ज्यादा ढेरी, अत्ता कन ढेरी पूरा। तो कब बेचहू ता? अभी कबाड़ी वाला आही फिर बेचहूँ। इतना सारा सामान दादा रे। बहुत सारा सामान है। अउ ओती फूट गे ना पूरा? हाँ। उधर से दिखा ना थोड़ा। रुक जा, दिखात हूँ। पूरा निकाल, जतना छोटे छोटे मोटर है ना, ये सब गणेश पक्ष में लइका मन ला ना मांगे बर आथे। तो ये मोटर मन ला निकालना है, निकाल ये मोटर मन ला। और ये पूरा पंखा के सामान है, कबाड़ी, और ये सब DTH, DVD, TV, LED bulb, डेग रिस, पहले डेग चले ते सब बने बर आए रिस हे, लेगे नहीं है। वो सब सामान है, देख सको तो छोटे छोटे पूरा सामान है बिजली के। ये सब सामान मन ला मोला निकालना है। और ये सब सामान भी माड़े बहुत सब कबाड़ी में देना है, ये भी माड़े कबाड़ी में देना है। और एकर ले ज़्यादा सामान माड़े है वो साइड, ओला भी कबाड़ी में देना है। तोला तो अभी नहीं फोड़न कहत रहे का ओ जग ला? वो तो अंदर डाहन तो प्लास्टर है, तो फूटे घलोक नहीं पूरा, मतलब। तो ये संगवारी हो, हमर घर फूटे के चालू हो गए हे, पूरा आधा फूट गए हे। माटी, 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 माटी बाहर फेंके लगही, बहुत ज़्यादा माटी है। और ये सीधा वो बाथरूम के जात ला अइसे बनही। और देख सकते हो पूरा छत में पूरा लकड़ी से लकड़ी, पूरा एकदम से पूरा भरे है खचाखच, सब तरफ से भरे भरे है। देख सकत हो लकड़ी छेना सब खाली करे हन, वो सब कबाड़ी मन ह पूरा भरे हे। बेचबो तब समझ में आही। वहाँ भी बहुत ज़्यादा कचरा भरे हुए हे, वहाँ भी दिखा देथव।